सम्राट अशोक क्लब शाखा बक्सड़ा के महिलाओं ने लटिया महोत्सव के मंच पर बहुत ही धमाल मचाया था। आज एक बार पुनः उनके पैतृक गांव में मुझे सुंदर भगवान बुद्ध के गीत सुनने का अवसर प्राप्त हुआ है। मुझे उम्मीद है कि यह गीत आपको भी बहुत ही पसंद आएगा। मेरे चैनल पर आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और लाइक कीजिए और इस गीत को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। तो लीजिए ये सुनिए गीत बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। हम त जानीला बुद्ध जी के कोठा टारी बा। हम त जानीला बुद्ध जी के कोठा टारी बा। उहवा देखला पर बौद्ध विहार लौकेला। उहवा देखला पर बौद्ध विहार लौकेला। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। हम त जानीला बुद्ध जी के तोषक तकिया बा। हम त जानीला बुद्ध जी के तोषक तकिया बा। उहवा देखला पर कुश के चटाई लौकेला। उहवा देखला पर कुश के चटाई लौकेला। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। हम त जानीला बुद्ध जी के पूड़ी मिठाई बा। हम त जानीला बुद्ध जी के पूड़ी मिठाई बा। उहवा देखला पर सुजाता जी के खीर लौकेला। उहवा देखला पर सुजाता जी के खीर लौकेला। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा। हम जानीला बुद्ध जी के ढोलक झाल बा। हम त जानीला बुद्ध जी के ढोलक झाल बा। उहवा देखला पर शांति के मार्ग लौकेला। उहवा देखला पर शांति के मार्ग लौकेला। ए जी बुद्ध जी के ज्ञानवा से रोशनी फैलल बा।